हमारा गांव के एगो 13 साल के लड़की हमारा गांव के भोजपुरी जगत में आज नाम कमा दिल बड़ी, जेकर नाम है शिवानी सिंह। शिवानी सिंह के घर में इतना गरीबी रहे तिवारी बाबा कि शिवानी सिंह के माई दूसरा के धान रोपस, बाबू बिया का बारस, बाबा ढोस। अभियंता जी बड़ा सुंदर बात करने हैं। जितना भोजपुरी के गायक बड़े केहू के रौरा इतिहास निकाल के देख ले, हमरो बारे में यहाँ के कने हैं। अरे हमार तो महाराज 10 बरिस पुरान रौरा फोटो देखो तो रौरा चिन्हबे न करो कि ये बूढ़ा ब्यास है। रह सब देखले हो हमनी के कौन बड़का घर के हैं जा। एगो समय रहे सुनील बाबा हमरा लगे खटिया न रहे सूते के। भोजपुरी जगत में जितना बड़ा गौनिहार सबका रौरा हिस्ट्री निकाल के देख ले। दिनेश लाल यादव नहीं रहू 20 बरिस पहले जना घरी कैसेट आई रहे, बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया खाला लपसी। हमारा जिला में उनकर प्रोग्राम रहे गो बरात में तिवारी बाबा 3000 पर कोई रहले, ये नहीं रहू। आज माइये के नो कृपा हो कि हीरो से सांसद बन गई। खेसारी लाल 2.5 करोड़ के गाड़ी पर चलत रहे। उनका बाबू मंगरू यादव के साइकिल कीने के जुगाड़ ना रहे, दूध बेचे पहले। ठीक तो कहता। हमारा गांव के एगो 13 साल के लड़की हमारा गांव के भोजपुरी जगत में आज नाम कमा दिल बड़ी, जेकर नाम है शिवानी सिंह। शिवानी सिंह के घर में इतना गरीबी रहे तिवारी बाबा कि शिवानी सिंह के माई दूसरा के धान रोपस, बाबू बिया का बारस, बाबा ढोस। आज माइये के कृपा हो आज शिवानी सिंह के हैं इतना रुपया हो गई बा कि हमारा गांव में केहू के जमीन बेचाता नो तो ओकरे किनाता। विचार करब हमारा बात पर। माई के हंसे के ना चाहिए केहू के, सब माई के कृपा है। ठीक बा ठीक बा ठीक बा रब हमरा के इशारा दे। उहे हाल है हमारा लगे खटिया ना रहे घर में सुते के। हमने के ज्वाइंट फैमिली रहने या 30-35 को परिवार, घर के लोग कहे कि चल जा शिवाला पर सुती जा। आज देखी भगवान के कृपा रावा सब के आशीर्वाद। आज आदमी ने के खटिया पर सूत, आज खटिया भरल बा, आदमी ने के खटिया पर सूते। ए ब्यास जी के बारे में का कहे के बा, इतना धनी ब्यास हम आज तक नहीं देखले। गर्दन में देखते बनी 10 लाख का सिकड़ी, हाथ में देखते बनी बहुत धनी बने यहाँ के आदमी हैं। इनकर बैंक ग्राउंड इनकर बहुत आगे बाप रे बाप। हाँ जी इनकर बैंक ग्राउंड बाप रे बाप, दादा ले ले परदादा ले ले, इतना धन दौलत बा। इनका कुछ के कमी बा। गोपालगंज में घर बढ़ले बा, वृंदावन में बढ़ले बा, अभी गोरखपुर में जमीन ले आइल है 2 करोड़ के। इनका कुछ के कमी बा आ तबो इनकर काम बा कि इनकर रोही के बा। काहे खातिर रोता रह 50 लाख के देही पर गहना बा, गाड़ी पर गाड़ी, और तारा कौना चीज के कमी बा? इनका कौना चीज के कमी बा? कुछ कमी बा? इनका कुछ के कमी बा? सुनील बाबा एगो चीज के हम अनुमान में रहिले, अभियंता जी लइकाई पर बहुत सुघर रहले। एक घड़ी त तनी दाढ़ी मुस्तनी पाके लागल। हम इनकर जवानी पर के फोटो देखले बनी, अपना मन में हम विचार कइले बनी कि जवानी में बाँचल ना हो है जवानी में। काहे से कि हेजा से ऊपर इतना सुघर लागल है। हमारे एगो चाचा बड़े बियाह काटे ले, राम सेवक नाव हो, ऊपर से खत्म बड़े। इनका खानदान में, हमारा खानदान में ऊपर से लोग खत्म होला, इनका खानदान में नीचे से लोग खत्म होला। एगो इनकरो चाचा बड़े भीरगू नाव हो, बाप रे बाप। द्वार पर जाई नो बुढ़ा ब्यास आदमी का आई बैठी पानी लिया दी का को घंटा लागल, बड़ा घाम बा। ए
एगो इनकर बड़का पापा बड़े नाम हो रामातार, बड़का बाबू हमें इनकर नाम हो, उनकर नाम है रामातार। ऊ जाई तो दुआरी पर बैठा रहले, ऊ ए तरह ना चलो का हाल बा ठीक ठाक हो। आए महात्मा जी के तो मैंने कहा ही के नहीं। करो बात अभी ढेर ठीक बा।